7, सुन लीजिए, 5475559। मंच पर पूज्यपाद संत शिरोमणि बाबा तुलसीदास जी की पावन आसंदी व्याख्याकार के आसन पर विराजमान है। साथ ही मुख्य गायन पर परम श्रद्धेय परम सम्माननीय श्री नारद शरण जी, एक बार जोरदार ताली आदरणीय जी के लिए। हारमोनियम वादन तीन भूमिका परम श्रद्धेय परम सम्माननीय श्रीमान नारद शरण जी, नाल वादन करेंगे श्रीमान राम सिंह नागवंशी जी, बैंजो वादन करेंगे श्रीमान गोवर्धन दीवान जी, कोरस व झुमका वादन कर रहे हैं श्रीमान राकेश कुमार सागर जी। इस तरह हमारे मानद संतों का परिचय, साथ ही समस्त ग्रामवासियों ने मंचासीन मानद परिवार के विभिन्न अंचलों की यात्रा पर उद्देश्य जानना चाहा। मानस पुत्रों ने उद्देश्य जनमानस तक परोसा है। भागवत कथा का प्रचार प्रसार, श्रीमद् भागवत कथा, है ना? भागवत कथा आजकल जगह जगह होवत हे। कलयुग खड़ा गे हे, इसी के हमर डोकरी दाई बतावय। अभी लागथे मोला वाकई में कलयुग खड़ा गे हे। अतेक धरम होवत हे, अतेक करम होवत हे, अतेक भागवत होवत हे, तभो ल मनखे देखबे तो इसने, तो इसने। हाँ, सियनहिन मोर कहाय गा, अइस कातिक फुलिस गा, कातिक आथे ना, कातिक महीना, तो सबके चेहरा चमकथे कथे। हाँ, अइस कातिक फुलिस गाल, 12 महीना तन उही हाल। जब तक कथा चलत तब तक विद्वान रही, तहन भुला जाथे। तो भुलाना नहीं है, भगवान की कथा ध्यान से समझना है। और परम श्रद्धेय श्री नारद शरण जी से आग्रह, जिस पावन प्रसंग पर यात्रा करनी है, पूज्यपाद संत शिरोमणि बाबा तुलसीदास जी द्वारा विरचित महाकाव्य महापुराण रामचरित मानस से प्रथम सोपान बालकांड, दोहा क्रमांक 131। प्रथम सोपान बालकांड, दोहा क्रमांक 131, बीच वाला लीजिए। एहि अवसर चहई परम शोभा रूप विशाल। जो बिलोकि रीझे कुंवरी, तब मेले जयमाल, तब मेले जयमाल। प्रथम सोपान बालकांड, दोहा क्रमांक 131, 131। एहि अवसर चाहे परम शोभा रूप विशाल, जो बिलोकि रीझे कुंवरी तब मेले जयमाल। नारद मुख की कथा। छल कर टारे दास बर। रामायण तो नहीं। हाँ, इसमें छल कर टारे। 131। रामायण दूसरा। एहि अवसर चाहे परम शोभा रूप विशाल। लीजिए, आप अपने वाद्य यंत्र को सुयोजित करें, तत्पश्चात संचालक मंच को सूचित करिएगा। और आपके सम्मुख तीन प्रकाश कुंज लगे हुए हैं। हरि प्रकाश कुंज पर आपको राम कथा जनमानस के बीच हरियाली के रूप में परोसना है। साथ ही पीली बत्ती के साथ आपका समय अमूल्य वाणी का बोध कराता है। लाल बत्ती पर आपको यह मानस मंच त्याग कर दूसरे मंचों की यात्रा पर पहुंच जाना है। लीजिए, आप अपने वाद्य यंत्रों को सुसज्जित कर संचालक मंच की ओर सूचित करिएगा। श्री राम। हरि ओम। जय श्री राम। हरि ओम। जय श्री राम। श्री राधे, श्री राधे, श्री राधे। श्री राधे। जय श्री राम। जय श्री राम, श्री राधे। प्रेम से बोलो बाना पावन धाम की जय हो। राघवेंद्र सरकार की जय हो। अनंत बलवंत हनुमंत लाल महाराज की जय हो। ग्राम के समस्त देवी देवताओं की जय हो। भक्त और भगवान की जय हो। बोलो सतगुरुदेव भगवान की जय हो। हरि ओम, हरि ओम, हरि ओम नमः शिवाय नमः। प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकम्। भक्तावासं स्मरेन् नित्यम् आयु कामान् सिद्धये। प्रेम से बोलो लंबोदर भगवान की जय हो। विघ्नेश्वर भगवान की जय हो। बंदव सिय सिय प्राण प्रिय और सुषमा शील निधान। भरत शत्रुघ्न जन सुखद रामानुज हनुमान लखन सिया रामचंद्र की जय हो। प्रणव पवन कुमार खल बन पावक ज्ञान घन। जासु हृदय अगार बसहि राम सर चाप धर। लखन सिया रामचंद्र की जय हो। तुलसीदास के चरण कमल को अरे बंदव शीस नवाय। गुण गावों सिया राम के और हनुमत होहु सहाय। अपने अपने घरन की अरे है सभी को पीर, तुम ही पीर सब घरन की। धन्य धन्य रघुबीर लखन सिया रामचंद्र की जय हो। बंसी वाले मोहना अजी बंसी नेक बजाए, तेरो बंसी मन हरे अउ घर आंगन न सुहाए लखन सिया रामचंद्र की जय हो। मोर बोले चकोर बोले, आज राधा की नैनों में श्याम डोले। ओ मोर बोले चकोर बोले, आज राधा की नैनों में श्याम डोले। आज राधा, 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 आज राधा की नैनों में श्याम डोले, आज राधा की नैनों में श्याम डोले। हे! अरे मोर बोले, ए चकोर बोले, आज राधा की नैनों में कजरा, श्याम बिन बिधि नहीं होगा गुजरा। यही बिन सुनी सुनी बगियों का गजरा, यही बिन सुनी सुनी बगियों का गजरा, यही बिन सुनी सुनी बगियों का गजरा, यही बिन सुनी सुनी बगियों का गजरा। मेरे जीवन में रस की फुहार बोले, फुहार बोले, आज राधा की नैनों में श्याम डोले, आज राधा की नैनों में श्याम डोले। ओ मोर बोले, ओ मोर बोले, आज राधा की नैनों में श्याम डोले। आज मेरे मन की जय हो। आज मेरे मन की लगन रंग लाई, प्यार का संदेशा भी संग संग लाई। आज मेरे मन की लगन रंग लाई, आज मेरे मन की लगन रंग लाए, प्यार का संदेशा भी संग संग लाए। आज मेरे मन की लगन रंग लाई, प्यार का संदेशा भी संग संग लाई। मेरे सपनों की, ओ मेरे सपनों की वीणा की तार बोले, तार बोले, आज राधा की नैनों में श्याम डोले, आज राधा की नैनों में श्याम डोले। राधा की नैनों में। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार, बरनउँ रघुबर बिमल जस, अउ जो दायक फल चार। जय हो, बरनउँ। असहि जतन जानिके, सुमिरौ पवन कुमार, अउ बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। राम बल बुद्धि विद्या। हमारे राजीव लोचन श्याम हमारे, राजीव लोचन श्याम हमारे, राजीव लोचन श्याम हमारे, राजीव लोचन श्याम। तुम्हें हमारे कृष्ण कन्हैया। तुम्हें हमारे कृष्ण कन्हैया। अज तुम्हें हमारे राम, हमारे राजीव लोचन श्याम, मनमोहन सुंदर श्याम, हमारे राजीव लोचन श्याम। हे कृपा सिंधु भगवान, प्रभु जी धनुष धारी राम। आनंद इस अवसर पर है, सब अपने हृदय का पट खोलो और एक बार सब मिलजुल कर श्री रामचंद्र की जय बोलो। जो भरा नहीं है भावों में भक्ति जिसमें रसधार नहीं, वो हृदय नहीं है, पत्थर है, जो भगवत कथा में प्यार नहीं। हम बालक छुरा हरदी ग्राम के, श्री हरि कीर्तन गुणगान करें। और हाथ जोड़कर विनय करत हैं, भूल चूक सब माफ करें। प्रेम से बोलो राजा रामचंद्र भगवान की जय हो। बाला पावन धाम की जय हो। समस्त जनता जनार्दनों की जय हो। हे दयामयी, आप ही संसार के आधार हो, आप ही करतार हो, हम सबके पालनहार हो। अरे जन्मदाता आप ही, माता पिता भगवान हो, और सर्व सुखदाता सखा भ्राता हो, तन धन प्राण हो। आपके उपकार का हम ऋण चुका सकते नहीं, और बिनु कृपा के शांति का सुख पार पा सकते नहीं। तो दीजिए वह मति बने हम सद्गुणी संसार में, ये मन हो मंजुल धर्म पर और ये तन लगे उपकार में। परम आदरणीय श्रोता समाज, परम पूजनीय पंडित जनों, भक्तिमती माता एवं बहनों, भगवान के परम श्रद्धालु मेरे पिताजी के समान सज्जनों, अनेक नाम रूपों में विराजमान मेरे ही अभिन्न आत्मस्वरूप श्रद्धावान साथियों, तथा इस हिंदुस्तान भारतवर्ष के भविष्य प्यारे प्यारे छोटे छोटे नन्हे मुन्ने बच्चों, आप सभी के चरणारविंद में मेरा हृदय से कोटि कोटि दंडवत प्रणाम। आज परम पिता परमात्मा आनंद कंद परमानंद भगवान की असीम कृपा, जो आपके आदर्श ग्राम, धार्मिक ग्राम, संस्कारिक ग्राम, पावन धरा बाना में मुझ जैसे कलिमल ग्रसित विमूढ़ आत्मा को आप जैसे संतों का दर्शन करने को सौभाग्य प्राप्त हुआ। सज्जनों, जिस दिन भी भजन करने का मौका परमात्मा बना दे, समझना चाहिए आज विशेष रूप से मालिक की दया हम लोगों के ऊपर है, क्योंकि यह घोर कलिकाल है। कलयुग में, कलयुग जोग जग ना ज्ञाना, और एक आधार राम गुण गाना। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। नहीं कलि करम न भगति विवेकु, और राम नाम अवलंबन एकु। तो विशेष रूप से उन्होंने कृपा किया है, तब ऐसे संजोग बना है, मौका मिला है। इस मौका को गंवाना नहीं है। समय बहुत कीमती है, समय को ध्यान में रखते हुए, सदुपयोग करते हुए, आइए आप सबसे मैं निवेदन करूं, पहली अपन वाणी पवित्र करना है। हाँ, कथे नहीं, जेकर बन गे बानी, ओकर संवर गे जिनगानी, और जेकर बन गे हाथ, ओला मिल जथे रघुनाथ लखन सिया रामचंद्र की जय। भगवान मइनसे काबर बना है? भगवान ए पाय मइनसे बना है कि ए मन अइसने रामायण पोथी के आयोजन करही। अउ बड़ा सुंदर ओकर गुन लगही। राम भजन के कारण अउ पायन मनुष्य शरीर, अउ यह तन व्यर्थ न गवाइए, अउ भजत रहो रघुबीर लखन सिया रामचंद्र की जय। उपरहा उपरहा चीज आदमी दिस, कहीं बात होथे तो आदमी हाँसथे, मुस्कुराथे, लेकिन दूसरा जीव हाँस नहीं सके। दूसरा जीव कर अतका सुख सुविधा नइये। अइसे तो अखिल ब्रह्मांड ला परमात्मा बनाय हे, अखिल विश्व यह मोर उपाया अउ सब पर मोर बराबर दाया, लेकिन सबसे अधिक मनुज मोहे भाए। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। सबले जादा मइनसे ल मया करथे। काबर? ये मन रामायण पोथी म जाथे रे, भगवान के पूजा करथे, अइसे कहिके ओकर कृपा विशेष। अउ दाई माई मन पर तो जादा दया करथे। कइसे? मइनसे बने छोकरा पीला मन के मेछा दाढ़ी लगा दे। अउ देख तो माता मन ला घर दुवार, लोग लइका, बहारना, बटोरना, रांधना, कुटना, परोसना, बांटना, ओ मन ला टाइम नइ मिले कहिके चिक्कन बने। हाँ? नहीं का करते सबके मइनसे भाई मइनसे दाढ़ी ला दिखता। ते नहा खोर के आते, कहाँ गिस रे तोर माँ रे? वो तो दाढ़ी बनवा ले हे पापा। लइका मन निकल गे। नहीं, आदि शक्ति जगदम्बा हे ना, अइसे कहिके महिला आरक्षण ऊपर वाला शुरू करिस हे, सृष्टि रचयिता ब्रह्मा जी, हैं? अब तो माता मन के कदम आगे बढ़ गे हर चीज में, धार्मिक क्षेत्र में। अभी भी जनसंख्या में देखो, पुरुष वर्ग से ज्यादा माता मन हे। तहसीलदार उच्च मन, पटवारी उच्च मन, नेता उच्च मन, रेंजर उच्च मन, पुलिस वाले उच्च मन, यहाँ तक के अभी राष्ट्रपति हिंदुस्तान भारत देश के घलो मइच लोगन हे। बोलो वृंदावन बिहारी लाल। इकर कदम आगे बढ़त हे, कंधा से कंधा मिला के चलत नहीं ते मन अगुवा। एक दिन अइसे स्थिति आ जाही, तहू मन चेत करो मेछा वाला। तुम लोग भात साग रांधो, चूल्हा चीकू देखो, हम लोग चलते हैं, कहि दी, काय कहि दी। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। इसलिए जनसंख्या बढ़ा के रखो, पुरुष जाति, हेलो। हाँ। आओ सज्जनों, मैं सबके जुगल चरण में निवेदन करहूँ, आप सबके हृदय निर्मल हे दाई ददा हो, तभे तो भगवान के कोरा में बइठे हव। लेकिन महाराज हा पूजा कराथे, कथा पढ़थे, ते पूजा में बइठबे ते दुबी में पानी लइसे बोर लेथे, अउ का कथे, "हरि ओम पवित्र पवित्र गंगा स्नानम समर्पयामि।" कथे कि नहीं कहाय गा? ते नहा करके आ रहे तले दू बूंद पानी छींचही। तइसने आप सब कथा अमृत गंगा में लहरा लेत हो, बड़े बड़े प्रवक्ता मन के द्वारा, मानस मंडली के द्वारा गीत संगीत आनंद ले। अउ हमर हर गुनहा वाला हे कक्का, हमर में टिबिंग का हो, पेट वेट नहीं हे, पेट ढोलक वाला हर नूनहा, हाँ, हरदी मिर्च नहीं हे, डबका साग वाला हे। तो चलो, अपन हृदय ला पवित्र करे खातिर, अंतस में जो मैल भरे हे, ओला निकाले खातिर भगवान के जयकारा साबुन के काम करथे। ऊपर लगा लगा के नहाथन, भीतरी मैल भरे हे, अतका निर्मल घोर के नहीं पियस, ना अतका बड़ साबुन नहीं चाहे। अंतस ला धोए के भगवान के जयकारा हर साबुन के काम करथे। अउ तुलसीदास जी रामायण में लिखे हे, भगवान के वचन हे, भगवान का कहे जनता? अरे निर्मल मन जन सोहि पावा, मोहि कपट छल चित न भावा, मोहि कपट छल चित न भावा। राम कहो, राम कहो, राम कहो राम, ऐ मेरे मनवा, सीता राम कहो राम। राम कहो, राम कहो, राम कहो राम, ऐ मेरे मनवा, सीता राम कहो राम। बोलो रामचंद्र भगवान की जय हो। तो निर्मल मन जेकर होही, उही मोला पा सकथे, उही में सुहात हो। अइसे भगवान के ओकर बानी में नहीं कहा, निर्मल मन जन सो मोहि पावा, उही पा सकथे। अउ मोहि कपट छल चित न भावा, भगवान के कहे। तो छल कपट के मैल एको कनी कहूँ बाँचे होही, कोनो कोंटा म ते निकल के फेंका। हाँ? अइसे तो आप सब पवित्र हो, आप सबके मन निर्मल हे, फिर भी बार बार ये मन बड़ा चंचल हे ना, तुरते मैला जथे। बार बार ओला साफ करे लागथे। बोलो शंकर भगवान की जय। हाँ, तो दाई ददा हो, हाथ उठा के जयकारा बोलना हे सबको, हे ना? बोल शंकर भगवान की जय। अउ सबकर मुँह हे ना, जोर से जय। अच्छा, चुप नहीं रहे, कतको झन चुप रह, चुप रहे, कई झन कोंदी कोंदा हो जाए। अतका सुंदर मुंह दे हो तो जय कहे बर तो चुप रह जा, तोर मुंह पतन बंद के, ओकर हाथ में रिमोट हे। कई झन संसार में कोंदी कोंदा देखे बर नहीं, कहाँ का रहेगा? खा जा रे, नहीं गोठियाय कोंदी। जब अतका सुंदर बोली बचन दे हे, सदा दिन तोर बर बउरत हस, आज मौका मिले हे भगवान के जय बोलाय के, बोला ले ना। मुंह घूर थोड़ी जाही कि आ थोड़ी जाही, हैं? बल्कि तोर शरीर में कोई दुख दंड होही, जेला डॉक्टर हकीम बइगा नी काटे, ते भगवान के शरण में जयकारा में करके बोल वृंदावन बिहारी लाल की जय। हाँ। बोल सतगुरुदेव महाराज की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। शीतला माता की जय। ठाकुर देव महाराज की जय। बजरंग बली की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला की जय। मैं कते घर वाला कहा था, बिहाव होथे ते वाला नहीं कहा भैया, मानसिक तन में घर हे। लइका मन के कहाँ घर वाला हो? अउ ये जतका मेछा वाला बइठे तेकर कहाँ घर वाला हो? वो घर वाला जेन बोला भाई, ये मानसिक तन ह घर हे, अउ ये जे कोई भीतरी में रथे, ओला जीव कथे, वही सबके घर वाला हे। तुम हो एक अगोचर सबके प्राणपति, किस विधि मिलऊं दयामय तुमको मैं कुंती कहि आरती गाथा, वही सबके प्राणपति। हैं? वो जीव, जीव कोन हे? ईश्वर अंशा अउ जीव अविनाशी अउ चेतन अमल सहज सुख राशि। बोलो राजा रामचंद्र भगवान की जय हो। वो तो भगवान हे जी। भगवान ल तो कहाँ खोजे जावे भैया? मोको कहाँ ढूंढे बंदे, मैं तो तेरे पास रे। न काबा में, न काशी में, न गिरजाघर द्वार में। खोजइया हो तो तुरंत मिलूंगा पल भर की तलाश। भीतरी में तो जीव के रूप में बइठे हे, तेकरे जय बोल, तेकरे भजन कर। ते कहाँ कहाँ मंदिर खोजत रहिबे? अउ सब ला घूम घूम के तोर उमर पहा जाही, अतका देवता निकलत हे, तो फिर जगह जगह रूप सिपा मन। हैं? अउ तोर फेब्रिक ला जब लेन भैया, घर में लान दे, वो भिंभोरा खोजे जाए। हैं? किसी शायर ने कहा, अपने को न जाने तो हैरानगी कैसा, अपने को न जाने तो हैरानगी कैसा, और दिल पर हो न काबू तो मर्दानगी कैसा। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। अपन आप ला पहचान के कोन हे, काबर आय हे, कतका दिन बर आय हे, कोई ऐसे काम कर ले तो नाम अमर हो जाए। तोर बर चार झन का, 12 झन पछताए। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। ये मृत्यु लोक है, रहना नहीं देश बेगाना है, हम सबको बारी बारी से एक एक करके यहाँ से सब कुछ छोड़ करके जाना है। संग में जही कोन, भजन करे रबे तौन चीज। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। ये तन घलो तो नी होय, होतिस तेला धर के लेगते, ये परिवार मन के भूंजे बर नी छोड़ते। तोर हाथ गोड़ मुंह कान ह घलो तो नी होय। ई भजन कर अपन के पोगरी, जतका हटर हटर कमात हस तेकर बांटे हिस्सा ले लिही दाई ददा। अब ये भजन हे तोर पोगरी, ओला कोई नहीं नंगा सके। उही जाय जात हे तोर उहाँ, परलोक में काम नहीं। अपन अपन बर कमा लो। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। चलो ताली बजा के सब कोई धन कमा लो, भगवान नाम धर। हाँ। हरे राम राम राम, हरे राम राम राम, हरे राम राम राम, हरे राम। या, सब कोई गाना है भाई, सब कोई गाना है और ताली ऐसे चर्रस चर्रस बाजना चाहिए। एक तो भोजन करे बेर हो गे, भोजन करथन त ये देह बल खुराक ए दाई ददा हो, अउ ये भजन होथे ते हा भीतरी में जीव हे तेकरे खुराक। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। जीव ला कभू कभू खुराक मिलथे। जब मुखिया मन, संचालक महोदय मन, सियान मन ये दिव्य आयोजन ल करथे, तब जाके ये जीव भीतरी में हे तेला कभू कभू भोजन मिलथे। तहां देहे पांव बर तो कतको गांव गांव में ठेला लगे हे, होटल लगे हे, रंग रंग के चीज के खा ले। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। जीव आत्मा के खुराक मालिक के भजन हरे, भगवान के भजन हरे। अपन अपन जीव ल खुराक पोरस लो। मौका मिले हे जिंदगी का ठिकाना, आज बर हन काली का होही तेकर कोई गारंटी नहीं। जवान लागे न बूढ़ा, आएगा जब रे बुलावा प्रभु का तो छोड़ के सबको जाना पड़ेगा। बोलो वृंदावन बिहारी लाल। जय हो। ताली, ताली बजाए ले हाथ में दुख पाए के रेखा रथे ते मेटा देथे अउ सुख पाए के रेखा बाढ़ देथे। जेला सुख पाना है मगन हो ताली बजा भजन कर, अउ जेला दुख पाना है चुपे रहे। हाँ? वो तो अपन अपन बरे, ते भजबे तेकर बांटा ते पाबे, मैं भजहूं तेकर बांटा मैं पाहूं। हाँ, अपन अपन सेती भगवान के भजन हा। जा तो जी मोर सेती भज देबे, नहीं हो। मोला प्यास लागत हे, जा तो जी एक गिलास मोर सेती पानी पी देबे। तिही खुद पीबे पानी तब तो प्यास बुझाही। ऐसे ढंग के ये चीज हरे दाई ददा हो। तो चलो गा लो, ताली बजा के थप्पी पीट के। जय सिया राम, लखन सिया राम। जय सिया राम, जय सिया राम। हाथ उठा के। अरे दोनों हाथ उठा लो, ऐसे उठा लो, अब एक दूजे को मिला लो और ताल से ताल मिला लो। नसीबा तेरा जाग जाएगा, नसीबा तेरा जाग जाएगा। ऐसे होना चाहिए। हरे राम राम राम, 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 हरे राम राम। ताली थोड़ बजा तो राम राम नहीं कहा था। हैं? भगवान के, हमर गुरु महाराज के आदर हे, हमर गुरु महाराज के। बेटा, ते जिहां जाबे, तिहां कतको समय सिराय, सबले पहिली भगवान के नाम लेवा लेबे रे, तेकर बाद के कथा शुरू करबे। ई सबले बड़े चीज हे कलयुग में। भगवान ले बड़े घलो ओकर नाम के महिमा हे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। राम एक तापस प्रिय तारी अउ नाम कोटि कल कुमत सुधारी। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। नाम अतका दमदार हे कि नाम में पथरा में लिख दिन रा अउ मा, सेठ मन बनिकता, सिरमिट नइ लागिस, कहीं नइ लागिस, बड़े बड़े पथरा मन पानी में उफला के राम नाम के महिमा देख। पथरा पानी में बुड़थे त उफलाथे, एक ठन गोटी ल डार के टुप ले बुड़ जाथे। नइ तो, लेकिन राम नाम के महिमा देखो, रामायण में पथरा तौरिस, सेठ मन बनिक, तब भगवान राम के रामादल बांदरी सेना श्री लंका नहकिस। हाँ? राम नाम लिखा जाए, नील अउ नल दुनों झन बेंदरा मन। बांधा सेतु नील नल नागर, अउ राम कृपा जस भयो उजागर। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। अउ द्वापर युग में कृष्ण भगवान आइस त ओकर लीला देख। गेंद हा पुख हा पानी में बुड़थे त उफलाथे गा। ओला पानी में बोर देबे गेंद ला, वॉलीबॉल ला, ते वो पुक ले उफला जाही। वो भीतरी तनी नी माढ़े वॉलीबॉल। गेंद हा पुख हा जी। पुख हा तौरने वाला हे, ते ह द्वापर युग में बुड़ गे। पथरा ह बुड़ने वाला हे, ते त्रेता युग में तौर गे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। बोल के तेरी, अरे राम कृष्ण अवतार हो आया हो, राम कृष्ण अवतार हो। ना डूबे हो माँ, ना उबले हो माँ, ना डूबे हो माँ, ना उबले हो माँ। राम कृष्ण अवतार हो आया हो, राम कृष्ण अवतार हो आया हो। बोल दुर्गा मैया की जय हो। तो ऐसे आश्चर्यचकित कर देने वाला प्रभु की लीला है। सज्जनों, आइए, आप सबसे मैं निवेदन करूंगा, मौका में जब भी भजन करने का हो तो कंजूसी बिल्कुल नहीं करना। फट, जैसे चला दे है तैसे चिल्ला के, राग बिगड़ जाए कोई बात नहीं, लेकिन अनुराग मत बिगड़े पाए। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। राम ही केवल अउ प्रेम प्यारा, प्रेम माने अनुराग। अउ भगवान प्रेम ला सबो झन ला बराबर मात्रा में तौल के दे। छोटे कर ओतकीच, बड़े कर ओतकीच, लइका कर ओतकीच, सियान कर ओतकीच, जोगी कर ओतकीच, साधु कर ओतकीच, सुनइया कर ओतकीच, कहइया कर ओतकीच। प्रेम नाम चीज हा ए संसार में सब्बो झन करा तौल के बराबर मात्रा में हे। काकरो कर प्रेम हा अब्बड़ अकन नइ हे। अब्बड़ अमीर हे तेकरो कर ओतकीच, निच्चट गरीब हे तेकरो कर ओतकीच। काबर? भगवान उही प्रेम से मिलथे दाई ददा। अपन मिले के चीज ला तौल के दे हे। काकरो कर उपराहा नइ हे, ऋषि मुनि महात्मा मन करा घलो उपराहा नइ हे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। प्रेम, सब तरफ कोई प्रेम ला लगाना हे भगवान। कतको झन कहाथे, ऊपर में बइठे ते मन बड़े होही ना, ज्ञानी। अरे, जमीन में बइठे ते जमींदार हे अउ चौकी में बइठे ते चौकीदार हे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। जे जतके ऊपर सिंहासन में बइठे, ओतकी फोसवा। अइसे तराजू में तौल के देख, गरू रथे ते खाल्हे तन जाथे, फोसवा रथे ते ऊपर तन फेंकाथे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। आप सब जमीन में बइठे हो, जमींदार हो दाई ददा। अब ये जगह भगवान कोरा लमा के बइठे हे, हैं? ये मेट बिछे हे, ये आँखी में देखबे ते दिखत हे, लेकिन ज्ञान के अउ वैराग्य के नेत्र खोल के कोई देखे तो भगवान के गोदी नजर आही अवश्य रूप से। बोल वृंदावन बिहारी लाल। जय। परमात्मा ज्ञान वैराग्य के आँखी में दिखथे, अउ ये आँखी संसार देखे के, ये ऊपरी नजरिया हे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। मन लगा के जब कथा सुनबे तब वो आँखी उघरथे। हाँ, अइसे बात। अरे एक समय, एक समय देवरी सील हो गे भाई। भारी अभिमान, भारी अभिमान। नारद हो, नारद हो। बोलो राजा रामचंद्र भगवान की। सज्जनों, 24 घंटा वीणा करताल लेके देवलोक के देव ऋषि नारद वो वीणा बजात, हरि गुण गावत, नारायण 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 करके समय ओकर बीतत रहा। एक दिन ओकर मन में अभिमान जाग गे, घमंड हो गे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। बड़ खतरनाक चीज ए दाई ददा हो घमंड हा। कई किसम के घमंड हो जाथे। मैं बड़ भारी पूजा करत हंव, मैं जजमान बनथंव, मैं अइसे करथंव, मैं कीर्तन करथंव, मैं बाजा बजाथंव, मैं अच्छा रामायण सुनथंव। कई किसम के घमंड। अरे बड़े बड़े साधु ला तो अइसे घमंड हो जाथे कि मैं हा घमंडी नइ हंव, अइसे कहिके घमंड। मैं हा अभिमानी नइ हंव, अइसे कहिके अभिमान हो जाथे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। देव ऋषि नारद साधु, ओला घमंड हो, मोर ले बड़े भगत नइ हे कहिके। भगवान अंतर्यामी, सबके हृदय के बात ला जानत हे। कतको झन बइठे कहात हे, कब भोजन के छुट्टी दिही या, अब भूख लागत हे, जाके नहीं। मन में तो सोचत हे, तेला वो परमात्मा जानत हे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। हृदय के बात ला जान जावा। देव ऋषि के बात ला जान डरिस, अब मोर भगत ला बड़ भारी घमंड हो गे हे, अब कइसे करंव? ओकर इलाज करना जरूरी हे। भगवान राम ह दाई ददा हो, अपन भगत ला कइसे राखथे? अरे जिमि बालक राखई महतारी, करहूँ सदा तिन्ह की रखवारी। जइसे नानचुन गेदा लइका के देखभाल माँ करथे, तइसने वो परमात्मा धनुर्धारी राम, वो प्रभु अपन भगत मन के लइका बरोबर रक्षा करथे। दाई ददा हो, देव ऋषि नारद के मन में अंकुर हे घमंड, तेला टोरे बर जादू करिस भगवान राम। का जादू करिस? ठगठियाल के नगरी, माया के बस्ती बनावन लागे भैया। झूठ के नगरी, माया के नगरी बसावन लागे भैया। वाह, दिल निधि राजा, दिल निधि राजा, बैठा लागे जादू, बैठा लागे राजा। अरे हमारा जिंदगी तो राम नाम गाले। अरे हमारा जिंदगी तो राम नाम गाले। हर दिल में वो बसे है, हर दिल में वो बसे है, उसे प्रेम से पुकारे। अरे हमारा जिंदगी तो राम नाम, अरे हमारा जिंदगी तो राम नाम गाले। शील निधि राजा बना दिस, एक ठन नगरी बसा दिस। वो तो परमात्मा एक भांवर के इशारा से पूरा संसार ला बनाथे, ते एक ठन राज बनाए का देरी। उहाँ के राजा शील निधि, ओकर एक झन बेटी बना दिस राजकुमारी जोरदार, विश्व सुंदरी। लक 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 ओकर रूप बरत रहा। शील निधि राजा घा दर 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 सब नेवता म जात रहा। ओ बेटी आहे राजा घा, बेटी आहे। भगवान के लीला देख, सहित के गाँव नहीं हो, जादू नगरी। लेकिन बिल्कुल सहित के संग देव ऋषि नारद देखे, कहाँ जात हे सब झन? अरे, वो तो राजा घर प्रेम लगे हे जी, ओकर बेटी आहे, शील निधि राजा बड़ा धर्मात्मा, साधु मन के अपन सेवा करथे बइठा। देव ऋषि नारद घलो उहचे पहुंच गे, दाई ददा हो, नारायण नारायण करते। हाँ, राजा बड़ा सम्मान करिस। साधु संत आय तो ओकर कैसे सम्मान होना चाहिए, ओकर चरण पखारना चाहिए। चरण पखार के चिन्हामृत ले बांट के ते पानी ला कोठी डोला में, घर दुआर में, सब भवन में छीट दे, अंगना मोक्ष हो जाथे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। तो उसने साधु के सेवा करिस अउ साधु के सेवा करके ओला बइठारिस, राजकुमारी लान के देखई, पांव परवई, ओकर हाथ के रेखा देख तो महाराज, मोर बेटी के तकदीर में का हे, कइसे? यही अवसर चाही परम शोभा रूप विशाल, जो बिलोकि रीझे कुंवरी तब मेले जयमाल। 31 नंबर हमला प्रसंग मिले, लेकिन वो प्रसंग के एक कनी आघू कनी कहत कहत लिखबे अउ अइसे जोड़बे तब सुनइया समझ में आथे। कही जी, उदुप ले उच कर बीच ला कबे त सुनइया हा का कहानी निकाले रहिस का, कोन जनी, कही त नहीं कही। तो देव ऋषि नारद बड़ा सुंदर हाथ के रेखा ल देखिस। हाँ, वो देखिस का दीवाना हो गे। ओकर हाथ में, ओकर तकदीर में कइसे लिख दे रहय भगवान, हाँ? जे हा एक कुंवारी सन में बिहाव होही, ते हा त्रैलोक्य में पूजे जाही। बोलो वृंदावन बिहारी लाल की। बोलो तीन लोक 14 भुवन के मन पूजा कर। कुमारी सन जे बिहाव होही, तेला तीन लोक 14 भुवन के मन पूजा करही। हाँ, ओतका ल देखिस तहाँ, ये कहूँ मोला मिल जाय तो तीन लोक 14 भुवन के मन मोर पूजा करही। नारायण नारायण कहत हे तेला छोड़ दूं। देख, साधु के मन में कइसे एक कनी घमंड आइस, तहन अज्ञानता ह ओला कइसे तरी तनी बोरत हे। बोलो वृंदावन बिहारी लाल की। ओतेक बर सन देव ऋषि नारद कहत लागे, इहाँ खाइस पीस राजा घर, सब बात ल बताइस, पल्ला दौड़त चल दिस कहाँ। श्री हरि नारायण के लोक में क्षीर सागर में चले जाते हैं। क्षीर सागर में पहुंच कहने लगे, त्राहि माम महाराज, श्रीमन नारायण, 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 नारायण। ये कहा, कतको झन दाई मन कहत होही, हम कइसे लेबो या, हमर पूरा ससुर के नाम नारायण हे, का पाप नइ परही? ओकर बर एक ठन उदाहरण बतात हों दाई ददा हो, अभी कथा में बइठे हो, भगवान के भजन करहू, तोर नाव ले नइ बने तइसने नत्ता के नाव आ जाही, पाप नइ परे, पुण्य हो जाही। ते कथा में बइठे हो, तोला नाव धर के नइ चलना हे। एक ठो उदाहरण बताओं, तीन झन दाई मन पेरा धर के सांझ कुन गइया बर आत रहय। कोन कोन? माता राम मन, उदे, जती अउ जनक के सुवारी। निकल गे रद्दा में मुसवा। आगू में उदे के घरवाली ते देखिस तो का कथे, "अई, अई, अई, उदे, उदे, अई, उदे, उदे, उदे बहिनी, उदे।" जती के सुवारी ओकर पीछू में रहय, वो कथे, "अई, का जती, का जती, अई, का जती बहिनी, का जती?" वो कहा। जनक के सुवारी सब ले पीछू में रहय, गुर्री बनाय रहय ते साफी में थपक के मुसवा ल धर डारिस। अउ जनक के सुवारी कहत हे, "नानमुन नइ हे बहिनी, भागत रहिस, बड़े जान हे, हाँ, अहत जनक हे, अहत जनक।" कोन कहत हे? जनक के सुवारी। तीनों झन सकलइन अउ कथे, "ते कइसे तोर आदमी के नाव लेथस?" वो कथे, "त हम नाव धर के थोरे कहेन या, उदे घरवाली कहत। मुसवा जात हे, तेला बताएन बहिनी, उदे, उदे कहिके।" जनक के सुवारी पीछू में रहे, जती के सुवारी कथे, "हमू पूछेन बहिनी, का जती, का जती कहिके हे?" जनक के सुवारी कथे, "हमू थपक के धरेन तेला बताएन, अहत जनक हे कहिके।" बोल वृंदावन बिहारी लाल। ए मन ला दोष नइ पड़ी, तुमन तो भगवान के कोरा में बइठे हो दाई ददा हो। भजन करे बर कंजूसी बिल्कुल नइ करना। एक झन कंजूस रहय, माछी गिलास में गिर गे, टप ले अइसे धर के देखे वो कंजूस हा, फेंकत हों ते ये माछी में लपटे हे ते दूध फेंकात हे, निथार देत हों ते गिलास भर के दूध बिगड़त हे, कइसे करों रे? एती तेती देख लिस, माछी में लपटे रहय ते दूध ल चुहकिस तब फेंकिस माछी। ओला कथे मक्खी चूस, कंजूस नंबर 1। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। अपन ला कंजूसी नहीं करना हे। भगवान दे हे गला, भगवान दे हे आवाज, ओकर दे हुए स्वर ला, ओकर सेवा में लगाए में तोर का जात हे? बोलो वृंदावन बिहारी लाल की जय हो। इसलिए सीताराम सीताराम गाइए गाइए, सीताराम सीताराम गाइए गाइए। राजा राम राजा राम गाइए गाइए। राजा राम राजा राम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। गंगाधर डमरूधर गाइए गाइए। गंगाधर डमरूधर गाइए गाइए। विश्वनाथ जगन्नाथ गाइए गाइए। विश्वनाथ जगन्नाथ गाइए गाइए। सीताराम सीताराम गाइए गाइए। तब ले आधा दन मन गाते गा, कट्टे तन हमर गरज नहीं पड़े। हम उन्नी गान तो बचे गए। देखो, दाई ददा हो, इही कल्याण के जगह एकर ले बड़े अउ संसार में कोई चीज नहीं है। कलयुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। कलयुग में कोई तप करके तरहूं कही ते गलत बात, दान करके तरहूं कही ते गलत बात। कोई मई के लाल हरिश्चंद्र के समान पैदा नहीं ले हे दुनिया में, जोन अपन जात ला दे दे, परिवार सहित बेचा के वो पैसा दान कर दे। हैं? तो दान से भी नहीं तरा जा सकता। इसलिए सस्ता डामर रोड बनाए हे संत मन, राम भजन अउ रामायण। एक झन राजा रहा, बात पर बात निकल गे गोठिया। एक झन राजा रहा, हाथ परवा दिस, ये बोकरा ल पेट भर चारा चरा के लान दिही, एक ठन बोकरा हे, ओला पांच थारी सोने सोन के इनाम, मोहर हो, पांच थारी सोने सोन के मोहर इनाम। ओ गांव के मन तो चुहुर पर गे, वो कात में जाऊं, वो कात में जाऊं। राजा कथे, "सब ला मौका मिलही, चिंता मत करो।" एक ठन बोकरा हे, ओला चराना कोन से बड़ी बात महाराज, जे आगू लेगे ते इनाम पाही, हमर पारी दे। राजा कथे, "चिंता मत करो।" छेव घर कनी शुरू हो जाय दादा हो। हाँ, वो घर वाला लेगिस जंगल में, डारा ल गिरा दिस, अउ बोकरा बिहना के चरत चरत सांझ ले खाइस गा। अउ तन तीन तन तन ओकर पेट तीरत तीरत लानिस बोकरा ला राजा घर। कथे, "राजा, दे इनाम, तोर बोकरा फूल गे हे, खवई कुमार, पेट भर गे।" राजा कथे, "मैं परीक्षा लेके देखहूं, तब तोला इनाम दूहूं।" एक मुठा डारा धरिस राजा, पीपर के हरियर हरियर, अउ दूबी, अउ बोकरा के आगू म आके एती देखत रहा। कुछ चीज मोर देखत रहे त समझ आ, एक्टिंग में बताथों, है ना? अइसे डारा ल हलई बोकरा करा, अरे, वो बोकरा दौड़त तइसे खा दे। राजा कथे, "एकर पेट भरे रहतिस त थोरे खातिस, तोला इनाम नहीं मिले।" दूसरा दिन फेर दूसरा लेगे, सांझ कुन लानिस तहन फेर अइसे डारा ल देखाय राजा, बोकरा दौड़त आय, वो डारा ल खाइसे। अइसे करत करत गांव भर के सबके पारी सिरा गे, बोकरा के पेट कोनो नहीं भरे सकिन। एक झन चोवा चंदन वाला साधु बाबा, इसने चंदन लगाय हे, लगाय हे किसने? हैं? ये फैशन नहीं होय। ये काय जानता? ये पार के राम, ये पार के लक्ष्मण, बीच में हे ते सीता हे, ये देकर पोटका हे ते हनुमान। से गो मंदिर बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। हैं? हिंदू चंदन लगाना चाहिए, बड़े भी लगाते हैं, छोटे लगा। का कर हे हिंदी बिंदी, का कर हे याड़े, का कर हे छिड़े फाड़े, अउ का कर हे ठाड़े। चंदन, देवी माता के हिंदी बिंदी, अउ भोलेनाथ के आड़े, अउ रामचंद्र के चिरे फाड़े, अउ कबीरदास के ठाड़े। लखन सिया रामचंद्र की जय। कबीर हमन नाक ले से सोचती रहे, ठाड़। हैं? चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। साधु लेगिस बोकरा ल चराय बर, डारा ल गिरा दिस दाई ददा हो, अउ बोकरा डोरी ढीला करिस, बोकरा जइसे डारा कर मुंह लमाल डरिस, असक गोजा गोजा मारिस थोथना थोथना ला, बोकरा ल असक टान पीटिस नकसुर्रा, बोकरा कथे, "ये कइसे चरवाहा हे रे?" फेर एक कनी सुरता, फेर बोकरा ह डारा तनी अइसे मुंह लमाए धर, फेर मारे। बिहना लेगे लेगे सांझ ले एक ठन डारा ल नी चिखन दिस, ठाड़ लांघन टांग दिस ओ बाबा बोकरा। बोकरा सोचिस डारा तनी देखना मने मार खाना। अब मैं समझ गेंव, अब डारा ला नी देखंव ददा कहिके अंते तंते देखे, बोकरा मार के मारे फूल गे रहय। ओ दिन एक ठन एक पान डारा नी चिखे रहय। सांझ कुन राजा कर लेगिस ओ बाबा बोकरा। अउ कथे, राजा, तोर बोकरा ल पेट भर चारा चरा के ले आने, दे इनाम। राजा कथे, परीक्षा लेके देखहूं। देख ले। राजा एक मुठा डारा धर के आइस, आन दिन आय त उसने हर बोकरा देखिस, हे बाबा, एला देखे तहन ऊपर। वो डारा तनी नी देखे, वो साधु खड़े रहे तेकर लौठी तनी देखे वो। हाँ, राजा एती आय, डारा धर के, तो बोकरा ओती मुंह कर दे, एती जाय, एती मुंह कर दे। गोल घूमिस राजा ह डारा धर के, लेकिन बोकरा सोझ नजर नी देखिस। तब राजा कथे, साधु, तिही मोर बोकरा ल पेट भर चारा चराय, पांच थारी मोहर इनाम तोला देत हों, तिही सब दिस। ये छेरी बोकरा कथा नी होय दाई ददा हो, ये हमरे मन के कथा हरे। हमरे मन के मन रूपी बोकरा हा, एला कतको जायदाद दे दे, कतको परिवार दे दे, कतको पावर दे दे, कतको पद दे दे, ये दुनिया के हरियर डारा में लुबुर लुबुर करे बर ये मन रूपी बोकरा नहीं छोड़े। जब एला रामायण के उपदेश के डंडा, ये मन रूपी बोकरा के नकसुर्रा ल थोथना ल परथे, जब संत गुरु के उपदेश के डंडा ये मन रूपी बोकरा के मुंह ल मार परथे, तब ये संसार तनी लुबुर लुबुर करे ल छोड़ के भगवान तनी मन लगाथे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। ऐसे बात समझाए बर कई ठन बना के दृष्टांत गोठियाथे संत मन। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। मने आदमी के समझ में एन केन प्रकारे वो बात ह आ जाए, जैसे समझ, हाँ, ददरियत में जोड़ के समझा दी, फिल्मित में जोड़ के समझा दी, तैसे कहानी में जोड़ के, हाँ, लइका ला दवाई खवाए बर गुड़ में लपेट के खवाए जाथे। मीठ चीज, काबर करू दवाई, ओमे लपेट दे, चुप्पे खा। अब अबका दवाई दे देता, करू की थूक दी। बोल वृंदावन बिहारी लाल की जय हो। ऐसे बात। आओ कथा में। नारद जी पहुंच गे भगवान करा अउ भगवान ला कथे, प्रभु, मोला एक दिन बर, काय, एक दिन बर तोर रूप रंग ला देते। कैसे होगे प्रेमी जी? अंतर्यामी है ना? हाँ, एक दिन बर किरान दे देते महाराज। उसने कोनो जमाना होएगा, काकरो चेहरा ल कैसे मांग लेते हैं, लेकिन देख ले, एला भूत सवार हे का के, एन केन प्रकारे मोला बाई मिल जतिस कही। देख, बाई के लालच, घरवाली के लालच, ये साधु तो हो, साधु ला, देव ऋषि नारद। मैं ह वो सुंदरी कन्या ला पा जाहूं कहिके, भगवान ला रूप ला मांगी, भगवान कथे, ठीक हे देव ऋषि, जैसन तोर होय, हित होय, तइसने काम मैं करहूं। देव ऋषि समझ गे, हव कि किहिस कहिके चल दिस। अब उहां स्वयंवर के रचना होत हे दाई ददा हो। तिहां का पूछना? हाँ, सब राजा मन अपन अपन श्रृंगार करके दर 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 आहे। देव ऋषि नारद ला कैसे रूप प्रदान करिस परमात्मा? हैं? बेंदरा मुंह। तुलसीदास जी लिखते हैं, अरे हरि सन मांगव सुंदर आई, होई जातु करव अति भारी। मोरे हित हरि सन न हो, यही सहाय, ओ यही अवसर सहाय कोई हो। बहु विधि विनय किन्न तहि काला, प्रगटेउ प्रभु प्रभु कौशिकी कृपाला। प्रभु पुलोकी मुनि नयन जुड़ाने, सो यहि काज हिय हर ताने। अति आरती कही कथा सुनाई, करहु कृपा करि होहु सहाई। आपन रूप देहु प्रभु मोहि, आन भांति नहीं पावहु कोई। तोर रूप ला दे दे कहिके प्रार्थना करिस, भगवान आशीर्वाद दिस अउ भेजिस, जा देव ऋषि, जेहि विधि नाथ होई हित मोरा, करहु सो बेगि दास मैं तोरा। देव ऋषि नारद का किहिस, ओकर रूप ला मांगत मांगत अपन परिचय बताइस, मैं तोर दास हूँ, अउ जेमे मोर हित होय, उसने काम तैं कर दे स्वामी प्रभु। निज माया बस देखि बिसाला, अउ हिय हँस बोले दीन दयाला। अपने बनाय रहय भगवान ह अपन माया से वो गांव बस्ती शहर, सील निधि राजा के राज। हाथ धरिस साधु के मांग ल देख के भगवान, हाँ, जेहि विधि होई परम हित, नारद सुनहु तुम्हार, सोई हम करब न आन कछु, अब बचन न मृषा हमार। लखन सिया रामचंद्र की जय। हम अइसे काम करबो कि हमर जबान नइ कटे। जा, गर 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 उहां ले आइस देव ऋषि नारद। अब बनौकी बन के भगवान कहि दिस कहिके, अउ भगवान ओला का बना दिस? मुखड़ा ला बेंदरा, चेहरा ला बेंदरा, भगवान वो बनाए, भगवान वो बनाए। ओ, चेहरा ला बेंदरा, तक दिन दिन, दिन दिन, चेहरा ला बेंदरा, चेहरा ला बेंदरा, भगवान वो बनाए। गांव बस्ती में, सभा मंच में, देवंती चले आवे, देवंती चले आवे। रमैया मेरे राम, मेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, मेरे चरणों में प्रणाम। तेरे चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम। तेरे चरणों में प्रणाम। तेरे चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम। ओ कन्हैया घनश्याम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। प्रेम से बोलो भगवत भगवान की जय हो। कान्हा पावन धाम की जय हो। समस्त जनता जनार्दन की जय हो। हाथ उठा बोलो राधे राधे। प्रेम से मिला। राधे राधे। प्रेम से मिला। ओ, सभा लगे रहा, लक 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 सब चमकत हे सिंहासन। अउ राजकुमार मन सब आहे, संभरे हे, बइठे रहा। देव ऋषि नारद जी पहुंचिस। अइसे देखत, मैं तो विष्णु भगवान करा ला आत हों, ओकर सुंदरता ल मैं मांग के आत हों। अब ये सभा में मोर ले ब्यूटीफुल, सुंदर कोई नहीं हे, खूबसूरत के। एकदम अइसे करत करत घूमत हे। भगवान घलो बड़ा दयालु हे, अपन भगत के लाज बचाए बर देखा, सब झन ला देव ऋषि नारद सही दिखत हे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। सब झन ला। अब महाराज बैठो, बैठो, बैठो। हाँ? स्वागत करके बैठा हे, बइठ गे देव ऋषि। वाह। अनाउंस होत हे, ओ, उहाँ उद्घोषक मन सब, हेलो, सुनो भाई, जनता जनार्दन मन सुनो, अब कुछ क्षण पश्चात राजकुमारी का आगमन होगा, वो वरमाला लेकर के यहाँ सभा मंच में आएंगी। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। अइसे चलत रहा। सफा। सब कोई अपन अपन कालर ल सोचिया। अउ कहत हे, बिहाव के उद्देश्य से गे रहिन ते मन, छोकरा पीला मन, अउ उहाँ सियनहा मन घलो बइठे रहय, उहाँ मइया मन घलो बइठे रहय, दर्शक बन के सब आनंद लेत रहय। देव ऋषि, ओह, एती तेती देखे, दू झन रुद्र मन, दू झन रुद्र मन घलो गे रहय, अगल बगल ओमन बइठे रहय, ओमन ला दिखे देव ऋषि नारद के जो विष्णु भगवान ओकर मुंह ल बेंदरा बनाए रहय। हाँ, बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। वो दूनों रुद्र मन बइठ के देखे, एला का साध लागे होही ये बेंदरा ला? उहे सभा वाले ये ह जातिस सब सेमी उमी खातिस, ओतनी बोइर रूख तनी जातिस, काकरो घर भांटा मिर्चा बोए हे तेला खातिस ते, इहाँ आगे हे बेंदरा। हाँसे गा। हाँ, एक झन गाना गा, नइ बाचे रे कोलबारी रे बेंदरा के मारे। अब ये घुसिया, तुमन का हल्ला करथो जी? अइसे कहा देव ऋषि नारद, तब मन अउ ज्यादा हाँसे। हाँ, अइसे चलत रहा। हाँ। रहे तहाँ दोई रुद्रगण, ते जानहि सब भेद, विप्र भेष देखत फिरही, अउ परम कौतुकी तेव। लखन सिया रामचंद्र की जय। दाई ददा हो, राम के कहानी हे अमृत बानी, राम के कहानी हे अमृत बानी, गजब के हावे सुहानी रे संगी, दो दिन के जिंदगानी गा भैया, दो दिन के जिंदगानी। करहि कुटी नारद ही सुनाई, निज दीन हरि सुंदरताई। रिझहि राज कुंवर कवि देखी, दीनहि विवाह हरि ज्ञान विशेषी। मुनि मोह मन हाथ पराए, हँसहि शंभु गन अति सच पाए। यदपि सुनहि मुनि असमत बानी, समुझ न परई बुद्धि धुन पानी। काहू न लखा तोर चरित विशेषा, तोर रूप निपत न्याय। मरकट बदन भयंकर देही, देखत हृदय ओल भाते ही। सखी संग ले कुंवर तब चली जानो राजमा। देखत फिरही महीप सब कर सरोज जयमाल। हरि बोल। राम के कहानी हे, हो रे, हो रे, हो रे, हो। राम के कहानी हे, तक दिन दिन, दिन दिन, तक दिन दिन, दिन दिन। राम के कहानी हे, अमृत पानी, गजब के हाथे सुहानी रे संगी, दो दिन के जिंदगानी गा भैया, दो दिन के जिंदगानी। जय हो। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय हो। राघवेंद्र सरकार की जय हो। जनता जनार्दनों की जय हो। बाना पावन धाम की जय हो। दाई ददा हो, वो दूनों रुद्र मन खिल्ली उड़ाई। देव ऋषि नारद। देव ऋषि नारद ल कथे, महाराज, हमन हाँसत हन तेकर कोई कारण होही त हाँसत हन। देव ऋषि समझ में नहीं करत रहय, गुस्सा भर करे, एमन ला गारी दे। हाँ, समय पास होत रहय, निकल गे माता धर के सुंदरी, जयमाला धर के निकल गे। जतका राजकुमार मन सजे रहय, ओ ट्राउजर जींस लगाए रहय छोकरा मन, माड़ी माड़ी कर चिराए वाला फैशन लगा के जी। हाँ? अपन अपन फैशन तो आजकल के जमाना में चिरहल फैशन कथे। ओकरे तिलक बात में का तो, ये नोनी मन ल घलो देखे हो, यहाँ डेना डेना कर गोल गोल चिराए। एकर गोल, एकर गोल। जानो मानो जंगल झाड़ी के रहे, पानी काटा धर लिस के बरो। एक झन ल मैं केहेंव हमर गाँव, ये काय, काय थे? ये फैशन हे? त वो का कथे, महाराज, कोरोना टीका लगाए ना। सब झन ऐसे ऐसे सकेलत रथे। अब हम ये डिजाइन बनाए, ये ना वैसे बता दे। ऐसे की, बोल वृंदावन बिहारी लाल की। जय हो। अब का करबे, आजकल के लइका मन के अब्बड़ दिमाग लाजवाब कर देथे। वो कुछ नहीं बोल सकत, काबर वो 24 घंटा मोबाइल में खेलत हे, तेकर से दिमाग और बढ़ गे। एक से एक बोला, बोले किस टाइप है? हमन डोकरा मन सीख ले। सज्जनों, देखो, देव ऋषि नारद एकदम मैं हीरो, विष्णु भगवान मोला रूप ल दे हे। अब आज राजकुमारी यही हे मोर मुहित ल माला पहिनही, वरमाला कहिके कहत रहय, अउ छोकरा मन ल नहकत नहकत राजकुमारी जयमाला धरे, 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 धरे देव ऋषि नारद ल घलो नहक गे। देव ऋषि नारद कथे, मोला नी दिखल पइसा चक्कर गए। कुर्सी धरे सब उठा के, कुर्सी धरे, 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 फेर वहां आगू कनी जाके ओकर लगा के बैठ। घेरी बेरी माता देखे, छी, ये बेंदरा के घेरी बेरी तनी आथे कहा, अब फेर लहुट जाए। ऐसे करते करते पसीना पसीना हो गे देव ऋषि नारद। ये कैसे ढंग के दुल्हिन ह मोला नी देखे रे। मैं विष्णु भगवान करा ल अपन रूप, ओकर रूप ल मांगे हों, अउ अतक सुंदर मोर रूप ल नी देखत हे। ऐसे कहिके वो सभा भर कुर्सी ल धरे धरे नाच गे, आगू आगू में दुल्हिन के आत गी। अंत में वो सभा मंच ले निकल के माता हा विष्णु भगवान बैठे रहय, बहिर में पीछू तनी करके सभा तनी नी देखत रहय, वहां तनी देखत रहय, तेकरे कर गिस, ओला माला पहिना दी, अउ ओकरे संग एकर हो शादी। भगवान के लीला देख। अब ये हंसत रहय ते मन जाके बता दी। पानी में दर्पण में देख तो, तोर मुंह तहां तेती तेती कुर्सी धर के घूमबे। देव ऋषि नारद सही में पानी में जाके देखिस, ते मुंह अतका बेंदरा मुंह। पानी में जाके देखबे दर्पण सन दिखथे। हाँ, सफेद पानी नहीं भाई, मतलहा पानी नहीं, बने साफ पानी, दर्पण सन दिखथे चेहरा। देखे, भगवान गुस्सा हो गे, एक दिन बर ओकर मुंह मांगे सुंदरता ला, मोर मुंह बेंदरा मुंह बना दी। देहव श्राप कि मरिहव जाही, अउ जगत मोर उपहास कराही। गुस्सा हो गे देव ऋषि नारद। आज वो भगवान हो चाहे सगवान हो, मैं नहीं बोलूं, मैं श्राप दूंगा, क्या समझते हो कहिके। देख, वही भगवान के सेवा हमन के बस में अइस दाई ददा हो, माया के चक्कर में अइस। अब देख, ओकर हित में काम करे हे परमात्मा, तेला नी समझ के भगवान असन ल श्राप दे बर तुले हवय। वृंदावन बिहारी लाल की जय। लेकिन वाह भाई मालिक, बीच रास्ता में तुलसीदास जी महाराज लिखते हैं, अरे बीचहि पंथ मिले तनुजारी। शंकर सोई राजकुमारी। बीचहि पंथ मिले तनुजारी। राम नाम गालो, खुशियाँ मिलेगा। जीवन तुम्हारा, जीवन तुम्हारा फूलेगा फलेगा। हरि नाम गालो, खुशियाँ मिलेगा। राम नाम गा लो, खुशियाँ मिलेगा। बोलो बोलो रामचंद्र भगवान की। दाई ददा हो, देव ऋषि नारद गुस्सा के जात रहय, बीच रास्ता में भगवान मिल गे। कोते भगवान, जेकर करा रूप मांगे ल गे रिहिस, तउने भगवान। दूनों झन जात रहय, राजकुमारी सन ओकर जयमाला ओला मिल गे, ओला धर के लेगत रहय रस्ता में। ओ, पाँव परे धोकर के ते पाँव परे भुला गे। का कथे? तोर असन मैं नहीं देखे कह रहा। आज मैं तोर कर रूप मांगे ल गे रहेंव, ते मोर बनोखी ल नी बनन दे, मोर बिहाव ल नी होन दे, ते मोर मुंह ल बेंदरा मुंह बना दे, ते भगवान हे ते का होही जी, जा, मोर श्राप हे। आज तहूं बानर मन के संग में भटकबे मिस्टर, अउ नारी विरह में रो रो के तरसबे, मोर अधिकार हे, मोर श्राप हे कि बोल वृंदावन बिहारी लाल की। हैं? एक कारण भगवान के जन्म धरे के, इही कारण हरे दाई ददा हो। हैं? पृथ्वी में राम काबर आइस? जब जब होय धर्म के हानि, बाढ़े असुर अधम अभिमानी, तब तब प्रभु धरि विविध शरीरा, हरै कृपा निधि सज्जन पीरा। एमे एक कारण, राम जन्म के हेतु अनेका अउ परम विचित्र एक ते एका। तेही लगी राम धरई नर देहा, नारद मोह के कारण, नारद श्राप के कारण भगवान राम के प्राकट्य होइस। ऋषि के वचन ला पूरा करे खातिर भगवान हाथ जोड़ के कथे, साधु, तोर जबान नी कटे भाई, मैं अवतार धारण करके दुनिया में राम बन के हूँ, अउ आज ते घरवाली बर रोत हस, तरसत हस, तइसने महूं तरसहूं जी। ते तो कुछ दिन के लिए तरसे, ब्याज मुद्दल सहित जोड़ के मैं 14 साल के प्रोग्राम बनाहूं। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। 14 साल, तापस भेष विशेष उदासी, 14 बरस राम बनवासी। इतना बनवास काल में भगवान राम पूरा नारी विरह में तरसे हे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। सज्जनों, आइए, आप सब संतजन विराजित हैं, हम सब समय से बंधे हुए हैं, है ना? भगवान की लीला तो अपरंपार है। आज धन्य मैं धन्य अति यद्यपि सब विधि हीन, निज जन जानि राम मोहि ए संत समागम दीन। लखन सिया रामचंद्र की जय हो। ताली बजा के भजन कर लो, वाणी विराम है। सब कोई जावो अपने धाम, बोलो जय सिया राम। सब कोई जाओ अपने धाम, बोलो जय सिया राम। बोलो जय सिया राम, बोलो जय सिया राम। बोलो जय सिया राम, बोलो जय सिया राम। सब कोई जाओ अपने धाम, बोलो जय सिया राम। सब कोई जाओ अपने धाम, बोलो जय सिया राम। जय जय सीताराम की, जय लक्ष्मण बलवान, जय जय बाली सुग्रीव, कहत चले हनुमान। हे सब कोई जाए अपने धाम, बोलो जय सिया राम। बोलो रामचंद्र भगवान की। ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। ओम शांति शांतिर्भवतु। हाथ उठा के बोलो, नमः पार्वती पतये, हर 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 महादेव। ओम शांति। श्री राम। अभी हम रामचरित मानस के इस दिव्य मंच पर आनंद ले रहे थे। जय गुरुदेव हरि कीर्तन मंडली, हरदी छुरा, जिला गरियाबंद। बहुत दूर से चलकर हमारे मानस ऋषि हमें दर्शन देने के लिए आए हैं। अपने श्रीमुख से भगवान की अमृतमय कथाओं का रसास्वादन कराने के लिए आए हैं। बड़ा सुघर भाव हे, देख, भगवान के जइसन ते भजन करबे, वइसना तोला फल मिलही, है ना? अउ भक्त के अधीन हे भगवान। आप देखे हो कृष्ण लीला में, कृष्ण लीला में भगवान कृष्ण ला उहाँ ग्वालिन मन हा दूध नहीं, दही नहीं, घी नहीं, मही ल अइसे दे दे पिया पिया के नचाए। भगवान श्री कृष्ण जी के लीला आनंद लेके, भगवान राम जी के लीला जीवन में उतारे के लिए बड़ा सुंदर भाव रामचरित मानस के आप सबो के बीच परोसत रहिन परम श्रद्धेय श्री नारद शरण जी। इहाँ तो सब झन मन बढ़िया राम कथा सुनत हे। एक ठन अउ गाँव गे रहेंव कि इहाँ पूरा युवा साथी मन इसी गेट के बाहर खड़े रहय गा। मैं अचानक गेंव, कइसे भैया बाहिरे में खड़े हव, अंदर में बड़े जान पंडाल लगे हे, पूरा खाली खाली दिखथे, त ओती जाके नहीं बैठते, कथा उहाँ सुनते। बड़ा प्रेम से शब्द बोलिस, मन गदगद हो गे। कथे भैया, थूकत नहीं बनय। का नहीं बनय? थूकत नहीं बनय कथे। अइसे पता नहीं का चीज खाथे भाई, है नहीं? तो निश्चित ही भगवान के जइसन भक्ति करबे वइसन मुक्ति मिलथे। कृष्ण भगवान के कथा आनंद लेके, काबर कहूँ कृष्ण भगवान करे तइसना हमू करबो, चोरी हारी त मार खा जाबो, नहीं गा? कृष्ण भगवान लीला करे हे गोपी मन के वस्त्र मन ला लुका दे रहिसे, वइसने करके देखबे त जिंदा नहीं छोड़ही। तो कृष्ण भगवान के लीला आनंद लेके, भगवान मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र जी के लीला आत्मसात करे के, जो भी जीव, जो भी मानव भगवान श्री सीताराम जी के पावन कथा ला सुन लय, गुन लय अउ अपन आचरण में उतार लय, निश्चित ही ओकर सब झन जय घोष करही। जइसे नारद जी सोचिस ना, तीनों लोक में मोर जय जयकार होय, घमंड के वशीभूत होके बिगड़ गे बिचारा ह। त घमंड में जेन कार्य करही अउ प्रेम, का कथे, कपट के भोग ला भगवान लेवय नहीं ना, प्रेम के भोजन करने वाला हे। तो अइसन परमात्मा श्री रामचंद्र जी हे। लेकिन आज मानव मन तो, हमला का करे बर हे, हमरो जिंदगी वइसने चलत हे। एक झन कहत रहा, कइसे भजन सुनबो तहन जिंदगी बाढ़ जाही। मैं कहेंव, ना तोरो जिंदगी बाढ़य, मोरो जिंदगी बाढ़य। जिंदगी दूनों बराबर रही, लेकिन तोर जिंदगी नरक रही अउ मोर जिंदगी सरग रही। गलत बोलत हों गा? जेन भगवान के तीर में रही, तेकर जिंदगी सरग रही गा। जइसे हमन तिरिया हे दे, तो निश्चित ही परमात्मा से लगाव रखे रहो। लेकिन आज पूंछ वाले ला समझाय जा सकथे, मूंछ वाले मन ला नहीं समझा सकत। न गा? पूंछ वाले गाय गरम हट रे, अइसे कहिबे त रेंग देथे, कुकुर ला एकदम चिल्लाबे भाग देथे। लेकिन मूंछ वाले मन, भई गे, एती ल सुन के एती ल निकाल दे। बड़ा सुघर प्रसंग जेमा आप चर्चा करे, परम श्रद्धेय जय गुरुदेव हरि कीर्तन मंडली हरदी छुरा, जिस श्रद्धा भाव से आपको इस पावन मंच पर विराजित किए थे, उन्हीं आत्मसात आपकी कथाओं को करते हुए, आपके युगल चरणों को नमन करते हुए इस पावन मंच से सादर विदाई, ताकि आपके श्रीमुख की पावन कथा सुनने के लिए आगामी गांवों के श्रोता समाज लालायित हो रहे हैं। तो आपको यह पावन मंच से सादर विदा देने के लिए हम समस्त ग्रामवासियों के द्वारा एकत्र कुछ श्रद्धा सुमन पुष्प भेंट के साथ मैं मंच पर समस्त ग्रामवासी की अगुवानी के लिए आमंत्रण भेजना चाहूंगा परम श्रद्धेय, परम सम्माननीय श्रीमान बालाराम पटेल जी। जोरदार ताली बजाहू, स्वागत करइया मन बर घलो। तुमन नी बजा सकत, कि आए नहीं, उठे नहीं। परम श्रद्धेय, परम सम्मानित श्रीमान बालाराम पटेल जी, परम श्रद्धेय, परम सम्मानित श्रीमान राधेलाल यादव जी, आप श्रोता मंच से आए और हमारे बीच हमारे मानस पुत्रों को हम समस्त ग्रामवासियों के ओर से श्रद्धा सुमन समर्पित कर सादर से धन्यवाद ज्ञापित करेंगे। और साथ ही निवेदन करेंगे कि हम मंच हम पुनः सजाने में कामयाब रहें। तो आपके श्री युगल चरण तक निमंत्रण प्रेषित किया जाएगा, आप सहज भाव से स्वीकारिएगा। यही भाव के साथ सादर विदा प्रदान करेंगे। जोरदार ताली के साथ अभिनंदन। साथ ही मंचासीन जय गुरुदेव हरिकीर्तन मानस परिवार हरदी छुरा को 50 रुपया पुष्प भेंट सम्मान राशि परम श्रद्धेय श्री हेमंत साहू जी, आप पिरदा से हैं, आपको इसे प्राप्त हुआ है। और बाहिर ले चल के बिचारा मन हा दान करत हे, तेकर बर एक बार जोरदार ताली। ये हाँ, गांव वाला मन घलो दान करही कि कइसे कापी धरा के भेजे ने, कोनो देतिस गा, पइसा धर के नइ आव। हाँ? एक जगह अइसने आरती होत रहय, गौंटिया खड़े रहय गा, अउ गौंटिया खड़े रहय त आरती ओकर जगह गिस, ये जेब में 5000, यहू जेब में 5000, आरती अइसे टमड़थे, कोनो थैली नइ दिखत हे, बगल वाला कथे, चिल्हर रखे का रे, त ओकर जिंदगी चिल्हर के नइ होही, हाँ? जेन देवत हे तेन हम पावत हन, है नहीं रे? जेन मनमाड़े आनी बानी के खावत हन, कहूँ वो देना बंद कर दिही त, है ना? तो जो देने वाला है, तेन देना अति आवश्यक है, दान करते रहना चाहिए। तुलसी पंछिन के पिए सरिता घटे न नीर, तुलसी पंछिन के पिए सरिता घटे न नीर, धर्म से धन ना घटे, कह गए दास कबीर, कह गए दास कबीर, कह गए दास कबीर। लीजिए, परम श्रद्धेय जय गुरुदेव हरि कीर्तन मंडली हरदी छुरा, जिला गरियाबंद, इस पावन मंच से सादर विदा लेते हुए आप सभी की करतल ध्वनि की आवाज जब तक स्वागत गेट तक के हमारे मानस परिवार पहुंच ना जाए, बजते रहना चाहिए। जेन ताली बजाथे तेला, हाँ, जेन ताली नइ बजाय तेला कथे भोकवा, अउ जेन ताली बजावत रहिथे तेला नइ होय लोकवा। आप लोग क्या करना है?